जैसे यहाँ के कार्यक्रम कराओ तो संजीत बाबू तो वो हम बोले बाड़ी कि वो दंपति के जैसे दोनों मर्द मेहरारू के बेटी पैदा भइला पर इतना बड़ा उत्सव होता तो लोग के भी सोच बाटे कि भाई घर परिवार चलावे खातिर इनकर तो जैसन की भरत बिया कहले हैं कि अभी पहलौठी के बेटी भइल है, लेकिन वो दंपति के एगो बेटा बा तो प्रभु से कामना करता लोग, ईश्वर से प्रार्थना करता लोग कि हे प्रभु परिवार के चलावे खातिर एगो बेटा तरुआ दे देले, रउआ से प्रार्थना बा कि एगो बेटी दे दे। काहे खातिर बेटी दे दी ओकर बड़ी मान्यता बा हमनी के समाज में, खासकर हिंदू समाज में कि मानो तनी रउआ पाई बनी तब तक सार्थक नहीं थे जले रउआ अपना जीवन में कन्यादान ना करी। कोनो भी आदमी के जीवन में कन्यादान बहुत जरूरी होला, कोई सौ यज्ञ कैला के बराबर एगो बेटी के कन्यादान कईल उतना फल प्राप्त होला। और तमाम बात बाटे तो दू लाइन में सुनाओ तनी कहता लोग कैसे मर्दे मेहरारू। अरे जैसे ताइब दिगले हो कि जैसे ताइब दिगले हो बबुआ, अरे कोला के दियनवा एगो बच्चियों काहे खातिर कि कौने खातिर दुनिया बदलो एगो बच्चियों दे देता, कौने खातिर कन्या बदलो एगो बच्चियों दे देता।